चलिए अभी हमारे साथ तूफान जी है। तूफान जी, आपके जो शादी होने वाला था 5वीं महीना में, और उससे पहले 2 महीना पहले ही उनका देहांत हो गया, क्या कहिएगा? देखिए रोची, न्यूज के माध्यम से तो पहले शादी के भी व्याख्या करा पर कइल गइल बाटे जी। और ई उम्मीद हमने के भगवान से ना रहे कि जौना चैनल पर हमने के बात बियाह के कहले बन जा वो बात मरण के बात कहल जाई, ई संभव ना रहे। हालांकि रहल बात कि ये धरती पर 2 गो चीज तो अटल बा भाई, जन्म भइल बा तो मरण तो फाइनल बा, एकरा में कहीं शक नइखे। और रहल कि कर्म के सिद्धांत बाटे, कर्म जैसन करबो वैसन तारा के बहुत जल्द भगवान लेके जइहन। तो हमरा औरत के बस इहे अच्छा लागल, ठीक बा भगवान चल गुले लेके, वो चीज से तो दुख तो सबके बा, जेकर लड़की बाड़ी जेकर औरत बाड़ी सबके दुख बा। बाकी जौना दिन हमारा औरत के डेट भइल बा वो दिन तो पहले पूर्णवासी के दिन जी। दूसर का दिन गंगा नहान, और जो बा हमनी के संत शिरोमणि बाबा के कहल जाला जयंती बाटे रविदास जी के। तो एगो देवता उपलक्ष्य में देवी के काम मने वो इंसान के साथे भइल बाटे। दुख बा ये बात के कि हमनी के बीच में नहीं जौन हमनी के ख्वाहिश आज लगभग नवंबर महीना से ही चलत आवत रहल। नवंबर महीना से ही कार्ड वोड वाला जोन भी कार्यक्रम बाटे सब माने करत रहल आदमी, आपके भी इनवाइट कइल गेल बा। सब लोग के आदमी जैसे रहनी है जोना भेष में जोना भाव में सबके याद कइले रहनी है। और शादी बहुत बड़ा एगो माहौल अब की बार रहल है, और शादी के माने का कहल जाए कर बारे में बहुत बड़ा। आखिर उनको क्या हुआ था आखिर संगीता जी के? उनकर प्रॉब्लम आज 2-2.5 महीना से थोड़ा रहल हटे कि आँख में किरकिरी पड़ रहे। वो आँख के दवाई करत करत वो आँख बहुत बड़ा इशू बन चुका रहल हटे। और जानते बने कि औरत के जौन शक मन में हो जाला वो कबो खत्म ना होला। बार बार उनकर आँख में इहे शक रहे कि हमारा आँख खराब हो गइल बा, हमारा आँख बढ़िया नहीं खे, हमरा के हेजा देखाई होजा देखाई। उतना माने सब संबंध के देखते हुए हम हर जगह उनकरा के देखा देले रहनी है। पटना भी उनकर परिवार के भी लोग बहुत ज़्यादा एकरा में सपोर्ट कइले बने, उनकर परिवार के लोग भी बहुत ज़्यादा मतलब हेल्प कइले बने वो चीज़ में। हालांकि परिवार के अपना बाड़ी तो जरूरत बाटे भाई सबके, हमनी के जितना करती जा अभी तक तो हमनी के बहुत कम है वैसे कि वो इंसान पर का बीतत हो जौन इंसान आज 24-25 साल के लड़की अपन पोस पाल के अगर खो देलस। हमारा साथे तो 3-4 महीना माया लाग रहल हटे, और वही माया के अनुसार हम लागत है कि ये चीज़ के भुला नहीं की सकत। जौन चीज़ हमने के आज 1 बरिस से लेके घर के परिवार हमार सपना वर्षों से देखले रहे हैं कि हमार भैया ले ले भाई, हमार छोट भाई सब लोग ई सपना देखले रहे कि भाई के एगो हमने के लास्ट शादी बा तो एगो धूमधाम से शादी होके के चाही। बहिन बाड़ी तो बहिन अपना कहले हम संगीतवा के हई बनवा देतनी हौ बनवा देतनी। वो लड़की के इतना मने जीवन में सुख के घड़ी रहला नु कि भगवान के वो देखन लागल है, भगवान के तनिको वो पसंद ना पड़ल है हर चीज से। जब देखत रही कि कोनो न्यूज चैनल पर चाहे कोनो इथी पर तो हैसन बा वैसन बा बड़ा बढ़िया लागता, हर चीज से उनको रॉयल्टी जोन बा हमारा प्रति अच्छा रहल हटे। एक बारे अब बात का कहल जाए। अच्छा, जितने भी फैन फॉलोअर है चाहे कलाकार है सभी के पास आप इनविटेशन दिए थे, जो लोग भी नहीं जानते हैं तो उन लोगों के लिए क्या संदेश दीजिएगा? देखी अब हम संदेश मने का देव, अब हमारा संदेश देला से हम एके संदेश नु देव कि भाई जोना उमंग में तारा के बुलौले रहनी है, जोना उमंग में तारा के इनविटेशन कार्ड दिले रहनी है, ओकरा से बहुत ही निचला स्तर से उमंग में ई कहे के पड़ता हमरा कि भैया शादी जोन हम रहल हटे तो नहीं खे, भगवान की मर्जी ना रहला, दूसर हम का कह सकत नहीं। फिर और कमेंट आगे क्या कीजिएगा? आगे तो बिल्कुल अभी ई जौन स्थिति बा में तो थोड़ा सा भी मतलब ई चीज नहीं खे कि शादी ब्याह के माहौल बा। और रहल बात कि भाई हम एगो मतलब पुरुष से बानी और इंसान बानी, हमार छवि गायकी भी है, अगर ये छवि में हम संगीता के ऊपर अगर अपन शरीर भी अर्पण कर देतनी पूरा लाइफ खातिर अगर शादी नहीं करत तब पर भी लोग के गलत नजर अगर गलत निगाह भी रही। ऐसे कि ई जौन भोजपुरी लाइन हटे भैया बहुत टेढ़ा लाइन हटे, अगर खूब बढ़िया से हम जाई के कहीं पंडित भी बन के बैठ जाई
कि हमरा अब अइसन कुल काम नइखे करे के शादी बियाह से, अब पूरा अपन जीवन समर्पित हो गेल एकरा लाइन से, तबो लोग तारा के 25 गो ब्लेम लगा सकतारन कि अतना तू सुंदर सुबेख बड़ा, अतना हई बड़ा, अतना हऊ बड़ा, तबो उ गलत काम करत होई। कहे वाला के त केहू के छेकल नइखे केहू। अभी जौन मूवमेंट बाटे तौन अभी ओ लड़की के नाम पर अभी तक कौनो बारे में अइसन सोचल नइखे गइल। इतने सोचल गइल बा कि हमार फर्स्ट ससुरार जौन भी कहाला ओकरा साथे हमार रिलेशन बाटे और जिंदगी भर रिलेशन रही। आगे के शादी ब्याह के कार्यक्रम आगे सोचल जाई, बाकी अभी तक तो कोनो कमेंटबाजी अइसन नइखे कि माने शादी के कोनो माहौल बा। कैसे कि अब हम शादी का के कर सकतनी, केहू के परिवार घर के तो लड़की उजरनी, अब केहू के परिवार ना उजारब। जौना लड़की के 21 तारीख के मांग में सिंदूर डलती, ओ लड़की के अगर हम दूसरा के मांग में सिंदूर डालम तो ओकर भाई भौजाई माई बाप के ऊपर का गुजरी बताई, जियते जिए लोग मर जाई नु। ये चीज के ख्याल रखे के बा। अभी कम से कम कुछ दिन तो बहुत टाले के पड़ी एकरा, जैसे कि हम ही खुद नहीं की बोल पाओ तो चीज के। हमारा खातिर हमारा जीवन के माने बहुत ऐसा उपहार ऐसा भगवान दियले आ छीन लियले। हम अपना लाइफ में ये सोचे नहीं कि का जाने काहे हमरे साथे गलती होला। जब हमार छवि अच्छा आवे वाला रहे तो महतारी हमार संग छोड़ के चली गई, भगवान छीन लियलन। छवि अच्छा होइयो गइल, ओकरो से बेटर आवे वाला समय रहे तो हमार भगवान हमारा से औरत हमार छीन लियले। अब का जाने ई काहे खातिर हमारा के खूब आगे बढ़ावे खातिर ऐसन होता कि का जाने हमारा के इज्जत तक ले अंत करे खातिर होता, ई खुद के हमारे पता नहीं है। तो कि आगे कंटिन्यू रहेगा कि क्या रहेगा? अभी देखी आज जौन भी कुछ कमैले बानी, इतना भाई कमैले बानी, सब कुछ कमैले बानी गायकी के बदौलत नु, और जाए वाला चल गइल बा, आत्मा ओकर भटकता। ठीक, आ आत्मा के एके सोच बा एजा जियत रहली है तबो नइखी तबो कि तूफान एगो शेर हटे और हमारे एगो शेर के साथे शादी होता। तो आत्मा के रुलावे के नहीं खे, गायकी अपन कंटिन्यू रखे के बा। हर रहल बात की सदमा में सबे के बा, तो अभी फिलहाल काम बंद बा। और जतने अच्छाई और जतने ऊंचाई तक हम पहुँचब उतने उ लड़की के आत्मा एकदम ही कही कि नहीं हमारे लाइफ में केहू बा बस। और यह एगो बात बाटे कि अभी हमने के जौन प्लानिंग चलत बाटे शादी के माहौल जौन भी थी हो गइल, तो अभी हम जौन क्षेत्र से गायकी क्षेत्र से बानी, अभी चैनल एगो ओपनिंग करे के तैयारी करत तनी। जा हमनी के चैनल ओपनिंग उनकरा नाम से होई संगीता फिल्म्स, और जे लोग देखत होई चैनल के माध्यम से समझ जाई जा। बहुत एगो बड़ा माने बात कहे वाला बानी हम, हर केहू ना सोच पाई हमारा ऐसा ऐसे कि हर कोई ये बात पर ध्यान ना दी तो सोच कहाँ से पाई। उस शादी के वो चैनल के जितना अर्निंग होखी हम खुद काम करब, हम खुद अपन पैसा लगा के काम करब। वो चैनल के जितना अर्निंग होखी वो लड़की के नाम से, वो फिल्म संगीता फिल्म के नाम से ये साल में जौन हमारा संग घटना घटल, अगला साल में जौन भी गरीब आदमी के बेटी के शादी हुई ओकरा में 5,000 10,000 जौन अर्निंग वो चैनल के हुई वो लड़किन में ओकरा के देवे के बा। कहे से कि आत्मा की जिंदगी भरे बात के एहसास रहे कि हमारा गोइला के बाद भी केहू हमारा खातिर बढ़िया काम कइले बाटे, ये चीज बात रखे के बा। कहे से कि देखी इंसानियत कहल जाला कि इंसान मर जाला इंसानियत ना मरेला, ठीक न। तो इंसानियत के नाते एगो बात कहल चाहता नहीं कि हम अगर हर लोग के बारे में तरी सोचम, ठीक बा भगवान हमारा साथे गलती कइले बड़न तो सही उहे करियन, दोसर ना करी। हो सकता है कि कोनो कारण बस हमारा साथे ऐसन कइले होखस, हमारा खातिर उ खराब रहली है अच्छा हमारा खातिर बढ़िया रहली है, ई हम नहीं जानत, ई भगवान जानत रहलन। तो का जाने हो सकता हमारा खातिर खराब रहली है तू लेके चल गुले, चाहे हम ना उनकरा लायक रहनी है, कने कह सकता आदमी। तो आप सब वीडियो जे भी लोग देखता, आप सब 15 जौन शादी रहे 21 के वो शादी के नहीं रखे के, और शादी 15 मई के तिलक रहे, 21 मई के शादी रहे, और शादी के बस स्थगित करे के बा। आगे के प्रोग्राम का बनी आप लोग के न्यूज के माध्यम से बता दिया जाए। बहुत बहुत धन्यवाद।